ले भाई, कति जमा न्यू जी से आगे। समधन ने रोटी खुआई, हो हो हो। इबे तक भी आफड़ा कोनी मिट्या है। भगवान बनाए राखे। इसी समधन सबने मिले। अपना जी करे जिदे चले जावां, को रोक न को बात। बाबू। हाँ बेटा। कित जा रहे थे, बता के भी ना गए? बेटा, मैं तो तेरे गाम गए थो। अच्छा। हाँ। माँ तै मिलण गए थे? हाँ, मैं जा आया वहाँ, राजी खुशी को बेरो पाट लिया। हांडता फिरता चले गया था बेटा। और ठीक सै ना माँ? हाँ, सब ठीक ठाक है, मौज हो रही है मालिक की दया तै। खूब सेवा करी भाई मेरी तो, सेवा इसी करी, बस बूझे ना। हाँ बाबू, ये तो उनका फर्ज सै, इब समधी जावे तो सेवा पाणी तो करनी ही चाहिए। बाबू। हाँ भाई मनोज, आ जा बेटा। के बात, कड़े जा रहा है तू बाबू? आज भी मैं देखूं था, काल का जा रहा था। अरे भाई, मैं तो तेरे सासरे गए थो। हाँ। मखो जा आवां, राजी खुशी को बेरो पाट जा मखो। बाबू, परसों तो तू उल्टा आया था, काल फिर चला गया। मतलब के राजी खुशी होंगे न्यू तो वे? अरे राजी खुशी जिदे से जाऊं, कोई दिक्कत हो तो तन्ने बताऊंगा रे बेटा। परसों भी गया था बाबू। और हफ्ता में तीन चक्कर काटे, तीसरा चक्कर मारया है। के बात बाबू, म्हारे तै किमे लको तो ना, कदे मेरी माँ बीमार हो। बेटा, के लुकाऊं थो, आ जाऊं तो मैं न्यू, वे भी तो अपना ही है। बाबू, सै तो अपना, पर रिश्तेदारी में के अच्छा लाग्या करे। मेरा सुसरा भी कोनी, और रवि सै वो उस पर किराना की दुकान पर लाग रहा सै। मेरी सासू पै आवै उड़ै, बता के काम सै तेरा न्यू तो। अरे, यही तो बात है, तेरे सुसरो कोनी, इब उन्हां ने संभाले, मेरो फर्ज है यो। चलो बाबू, तू बड़ा स्याणा सै। अरे उनके बाप हो तो बेटा आप संभाल ले, मन्ने क्यां में जाणो पड़ा रे। बाबू, ईब के जाओ ना तो फिर मन्ने भी गैल ले चालियो। बाबू ले, तनख्वाह मिली थी। अच्छा। अरे किमे वो पीएफ था मेरा, पूरे 50,000 रुपये ही है, अपना चला लिए अपना घर का जो काम सै। बहुत बढ़िया, भगवान इसी औलाद सब ने देवे। मान गया बेटा, असली बाप को फर्ज ये निभाणो होवे। बाबू, और किसने दूंगा? मैं तो सवेरे जाऊं, शाम ने आऊं, घर का खर्चा। बाबू, एक हाथ में रुपये, तू जी हो इतना तो तेरे हाथ में देवांगे तनख्वाह। मनोज बेटा, ये तेरा ही है, मैं के छाती पर ले जाऊंगा? ना, ठीक सै बाबू। बस यो मैं तो तमाखू लियाऊं, बस यो खर्चो, के खर्चो तेरे बाप को? बाबू तो पकवान खा के आया है, थारी रोटी घाल दूं? हाँ, घाल ले ना, भूख लाग रही है। ठीक सै बाबू, खा ले बेटा रोटी। तू भी खा ले। बस, मैं तो सवेरे समधन कन खा के आया, बढ़िया बढ़िया परांठा। इब क्यों भूख लागेगी तन्ने? हाँ, आलू गोभी की सब्जी। ठीक सै बाबू। न्याल सा हो गया। हे भगवान। माँ। हाँ भाई। किमे 1000 रुपये की जरूरत सी थी। अरे, इब के जरूरत आण पड़ी? माँ, जरूरत के आण पड़ी, किमे स्प्रे सप्रे ल्यावें, खेत में करां जबे तो किमे फसल होवेगी। देख बेटा, बात सही सी, मेरे धोरै तो एक आना नहीं। अर आज तेरा मौसा आण लाग रहा है, उस पर मंगवा राखे हैं पीसे, फिर देवांगे, इब कोनी। यो मेरा मौसा भी काले काग की तरियां रोज मंडेरे पा के बैठा रह सै। बेरा ना के इसने पा रह सै इसा, तू इसने दबड़कांदी क्यों ना? अरे दो ए तो रोटी खावै सै, दिखा क्या सै। मौसा, राम राम मौसा। राम राम, चौधरी राम राम। राम राम। आजा मौसा, बैठ। बैठ जा जी। और आण में कोई दिक्कत तो ना हुई? ना जी, दिक्कत कड़ै होती? हाँ, थारे कना हो जी, दिक्कत हो भी क्यां की? हाँ, ये तो बात न्यारी ए सै। और रवि ठीक सै बेटा? ठीक ठाक मौसा, बस दया सै मालिक की। सुणा, क्यूकर गेड़ा मारा? बस आ गया था, जी कर गया मखो बालकां ने संभाल आवां, चौधरी तै मिल आवां मखो। हाँ, चौधरी साहब, घणे दिन हो जा सैं ना जी, दौड़ के स्याण लाग जा। हाँ, चौधरी ने तो घणे दिन हो गए, तो किसे न किसे बहाने बुला लिया सा तमने। चौधरी ने, तन्ने तो घणा दिन में ओड़ै को होवे। अब मन्ने तो को दिन में होण लाग जा ओड़ै को यो। कोई ना, थारा घर सै, किसे टेम आया करो, थमने के कोई मना सै आण की? ठीक सै माँ, आ गया मेरा मौसा, दे देगी किमे चाह पाणी। अर वो, मैं दवाई स्प्रे ल्याणा था किमे। हाँ बेटा, तू लिया दवाई पाणी, कोई बात कोनी। चाह पाणी तेरी माँ प्या देगी। हाँ। वो छोरे धोरै पीसे कोनी। अरे इबे पीसे मांगण लाग रहा था, मखा तेरा मौसा आवै सै, पाछै तो कितने ले लिए चाहे। चौधरी ने पीसां की के बात करे, क्यों छोटी छोटी बात करे करे? जो चाहिए वो मन्ने बता। हाँ चौधरी साहब, थारा होंदी आस्ती क्या नाम ने चिंता सै, जिद आगे की आगे सारी चीजां ने संभालण लाग रहे। हाँ चौधरी ने, आगे पाछे संभालण खातर आया हूँ मैं, कि बालकां ने देख आऊँ के ज्ञान है, के ढंग है। हाँ मौसा, परसों तो तू संभाल के गया था, एक दिन में इसा के काका अंडा हो था, के बिगड़े था? बेटा, एक दिन, आजकल मिनट को भी इतबार कोनी, एक दिन तो बहुत हो जाए। क्यों चौधरण? हाँ चौधरी, सही कहो सो। या बात तो सही कह है माँ, वो फिर मैं हाँ, हाँ, हाँ। ले, चौधरण, तू पीसां की काली ना मानिए, गड्डी की गड्डी ले, पूरी 50,000 की है। ठीक सै चौधरी। अरे रवि ने चाहिए उतना पैसा दे दे। दे दे माँ, मैं ले आऊंगा जो आओगा, सौदा सपटा भी लेना है फिर शहर में तै। ले भाई, काल आए थे, रात रात रुके, चौधरण भी रात ने गीतां में चली गई, मौका ही कोनी लाग्या बोलां बतलावां। चौधरण, चौधरण। हाँ। हाँ, के न्यू कह था ले, मैं भी जाऊं, पाणी की बाल्टी भर दे यार। हाँ, चले जाओ, टूटी लाग रही है चौधरी साहब भीतर, अब चलाणी ही पड़ेगी, आपे बाल्टी भर जाएगी। एक बात ठा की धरण की दिक्कत है कोनी। एक बात बोलूं चौधरण? हाँ। जी तो मेरा भी कोनी करे आज जाण ने, मैं सोचूं आज रुक जाऊं ना आड़े। चौधरी साहब, मैं तो जाऊंगी कान मो कान करवाण ने। के बात होगी, तो शाम ने आ जाओगे, इतने में आड़े हूँ। शाम ने तो वारी आके बड़ांगे, इतना तम ही आड़ा एकले रहोगे, कौन टूक पोकी देगा तमने? चल एक काम तो करे, मैं भी जाऊं, तेरे हाथ का दो फुलका तो खुआ दे सवेरे सवेरे। चौधरी साहब, बात इसी है, चून में हो रही है सुरसी, अर पड़ोसियां का तो मैं ल्या कोन करया करूं। मैं तो भूखी बाणी जाऊंगी, उड़ै उनका काज कर राख्या सै, उड़ै ही खा लूंगी मैं तो, किमें थोड़ा बहुत भावगा, अर आया पाछा पिसवाऊंगी चून ने। के कर रही है भागवान? किम्मे ना, ये लत्ते सूख गए थे, मखा ले तार लूं सूं। अच्छा, अच्छा। के कहो थे? अरे वो मैं न्यू कहूँ था, मन्ने 5 दिन कंपनी का टूर तै बाहर जाणा है, अर मन्ने 25,000 रुपये की जरूरत है, तो 5,000 तो मेरे धोरै पड़े सैं, 20 एक हजार रुपये और ल्याओ, तनख्वाह दी थी मैंने काल। फिर मेरे धोरै कित सै, वो तो बाबू धोरै हैं सारे के सारे। बाबू ने उल्टे कोन दिए तेरे ते? ना, बाबू ने तो दिए कोनी, फिर मन्ने मांगे कोनी। बाबू तो मैं मखा दे रहे। बाबू! पोली मौका का पिंदा होगा। ओ बाबू! मनोज। हाँ बाबू। हाँ बेटा। बाबू, मन्ने 5 दिन एक बार बाहर जाणा कंपनी का काम तै। अच्छा। और वो 20,000 रुपये की जरूरत थी, एक बार देओ ना। बेटा, मेरे कन पीसा कड़ै है, मन्ने अपने 5,000 रुपया चाहिए। बाबू, काल तो तनख्वाह लेके दी थी मन्ने थारे ती। अरे, तो वो किसका, कोई बीज का पीसा था, कोई मांगे थो, इन रामफल 25,000 रुपया मांगे थो, दे दिया सबका। बाबू, अपना क्या क्यों उधार हो गया अपन? तन्ने किमे ल्याई, तू ल्याई सामान किमे? मैं तो क्यों ल्याऊंगी बाबू, ल्या के दे सारा सामान। हाँ भाई, घर में मौजूद आदमी मैं ही हूँ ना, मन्ने बेरो के खर्चा कड़ै के लागे है। बाबू, सारे खर्च हो गए। मन्ने 5,000 रुपया चाहिए, आँख्या को ऑपरेशन बनेगो। डॉक्टर ने बोले, पहले 5,000 रुपया लिया, दवाई ले जा, वो तो ठीक है, वो तो ठीक है, नहीं ऑपरेशन करवाना पड़ेगो, और भी पैसा लागेगा पाछे। बाबू, पिछला हफ्ता तेरी मैं आँख चेक करा के ल्याया था, डॉक्टर ने बोला ठीक सै, किम्मे ना हो रहा भाई, चश्मा के नंबर भी ठीक सै। कमाल हो गया भाई, मतलब बाबू झूठ बोल रहे हो? ना ना बाबू, झूठ तो के बोल रहा था, पर 50,000 रुपये किसे हो बाबू, 20,000 हाथ उधारे मिल जाए तो हफ्ता के उल्टे आ जाएंगे अपने। अरे, तन्ने शर्म आवे के? जो तू देवे है, मैं उन तै काम चलाऊं। गाम में पीसा आते मैं 1 रुपये कोन ठा के ल्याया, किसके कन्ने है, किस कन जाऊं? मैं 5,000 रुपये तेरे कन क्या ही मांगूं यार? चल ठीक सै बाबू, मैं ले लूंगा किसे कंपनी का दोस्त, उस पर ले लूंगा। तो मन्ने तो 5 दे जा। बाबू, ये तो मैं फिर 25 की जरूरत थी, मां 5 हैं ये। तने 20 मिला, गोड़ा 25 भी मिल जाएगा। मैं कड़े जाऊं बुढ़ापा में? मन्ने तो चाहिए, वो तेरे कने मांगूंगा। कोई ना बाबू, माड़ा मन क्यों करे, फिर ले। बाबू, थोड़े दिन और रुक जांदे, फिर करवा लेंदे दवाई। चुप हो जा तू। ठीक सै बाबू। अरे चल, मैं दुआ ल्याऊंगा दवाई, चल मेरे गेले। मैं ले आऊंगा। बाबू, मैं बाइक पर ले चलूंगा आपने। अरे कोई बात कोनी, मैं ले आऊंगा। अब मैं तड़के आऊंगा कि नहीं, जाके आऊं। बाबू भी थमने कम दिखे है, ये जाण लाग रहे, चले जाओ इनके साथ यार, घंटा भर में सारा काम हो जाएगा। तन्ने कंपनी को काम है ना, वो सुलटा तू, कोई बात कोनी, तो पैसा दे दिया। ठीक सै बाबू। अर न्यू करिए, मेरी रोटी राटी ना बनाइयो। के बात बाबू? तड़के शाम तक जाऊंगा, मन्ने कोई काम है कि नहीं, जाके आऊंगा, दवाई लेके नहीं कि नहीं। ठीक सै बाबू। ओहो, हे भगवान, बुढ़ापो रहे। ठीक सै, हो गए होंगे खर्च, कोई ना। हाँ, हो ज्यूं ये खर्च। वो तो मन्नै बताई कोनी, मखा के बेरा मेरा काका झूठ बोलदा हो, मजाक करता हो। मेरा काका का आया था फोन, our new बोल्या, "बेटी, तेरा सुसरा रोज दूसरे दिन आया रह सै, अर तेरा भाई नै अर तेरी माँ नै रपिये दे के जा है।" रपिये रवि और नै दे के आया बाबू? और न्यू कह सै उड़ै डटै सै, रोटी पाणी खावै सै, अर रपिये पूज गए उननै, अर फेर जब वे कहवै जब तो उठ के आवै, इतणै तो उठ के आवै भी कोनी। यो के चाले पाटे सैं। मतलब यो तो सारे रपिये उड़ै पहुंचाण लाग रहे। इसका मतलब काका झूठ क्यों ना बोल रहा था, गाम का वो तो स्याणा माणस है। अर तेरा गेल्यां के मजाक करेगा वो? अर आज बाबू किसी किसी बात करण लाग रहा था। कोई ना, इब तो मन्नै जाणा दो चार दिन बाहर, एक बार बाबू नै आ जाण दे, फिर मैं बैठ के बात करूंगा। ठीक सै, मेरा टिफिन पैक कर दे, बैग पैक कर दे। लुगाइयां नै भी बेरा ए ना के बहम पड़ रह्या सै। सारा दिन तो गोबर गेरेंगी अर एक लुगाई मिल जाओ, पूरा दिन उड़ै ए घोळ देंगी। न्यू भी नी देखैं बोझ धरया सर पै। बेरा ना क्यां की बणी सै। माँ। हाँ बेटा। क्या ये बातां में लाग रही है एकली, किस तै बतलाण लाग रही सै तू? कोई माणस भी कोन्या। अरे किस तै बतलाऊं सूं, वा तेरी ताई आज रांडी रोणे रोण लाग रही थी अक म्हारै तो बहू रोटी भी टेम पर कोन देवै। अर इसी घालै गाली सै वा, लुगाई कोई मिल जाओ गाल में, एक नै भी नी जाण दे चुगली करे बिना। गोबर का तासला ओट धर राख्या सर पै, अर उड़ै लाग रही घंटों बतलाण नै। मैं तो देख देख के पसीने आ गए। ए माँ, इसी भी लुगाई तेरे तो पसीने आ गए। यो पसीने तो म्हारा मेरा मौसा ल्याके छोड़ेगा। इब फेर फोन करे था, अड्डे पर तै बैठा ले जा, मन्नै तो बहाना मारया, माँ मोटरसाइकिल में तेल कोन्या। अरे कोई ना, आ तो जाण दे उसनै, किमे पीसे मंगवा राखे सै। अच्छा। दे जागा। और? ये तो मोटी मुर्गी हाथ लाग गई माँ। और तो बेटा, आप ही नै क्या आग लगाणी सै और? हाँ, ठीक सै। न्यू सै, अपणा काम चल ही जाओगा। आ जा, दो रोटी खातर आवै सै। समझणे। मौसा, राम राम। राम राम बेटा, राम राम। आओ, बैठो, उरै न, उरै न आ जा बेटा। ना, बैठ जा। उरै न बैठ जा मेरा मौसा। हाँ, कोई बात नहीं, आड़ै बैठ जा। आड़ै बैठ जा मौसा। हाँ, और मौसा ठीक सो? हाँ, ठीक है भाई, और ठीक सै? बस के ठीक है, बरन माटी हो गयो। मोटरसाइकिल में तेल खत्म होण में आप भी दुखी हो गए, पाए आणा पड़्या। कोई बात कोनी, कोई बात। हाँ, हाँ, नहीं तो लेण खातर जाओ था चौधरी साहब, फेर के करां, तेल ए ना हो तो पाणी तै तो चालै कोनी वा। सही बात है समधन, कोई बात कोनी, समझ जा, समझ भी जा। हाँ, और घर परिवार ठीक ठाक है घर नै? सब ठीक ठाक है। अच्छा, बढ़िया मौज में सै, हैं? हाँ, खूब मौज में। काचे काट रह्या चौधरी, हैं? दया है समधन थारी। हाँ, दया तो भगवान की सै चौधरी साहब, माणसां की तो के एक आधे की होया करै, जिस तरह थारे बरग्यां की। ना, थारे बरग्यां की। म्हारे बरग्यां की। चलो, यो तो थारा बड़प्पन सै। हाँ? हेलो भाई, पहुंचा के जाऊं हूँ। ना, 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 आज दे जाएंगे भाई, इब आऊँ बस। भाई, थोड़ी देर में आऊँ। कोई नहीं। ए माँ। हाँ बेटा, के समस्या आण पड़ी? के आण पड़ी माँ, वो ज्वार आला का फोन आ लिया, पीसे मांगे 5000, यो खाड़ा जुड़ गया। समधन, बाळक किसी छोटी छोटी बात करे। इबे मंगाया के? हाँ, न्यू कहा मौसा दे के जाओ, इबे बता खड़े पानी। कोई ना बेटा, क्यों घबरा रह्या है? तेरा मौसा पीसे लेके आ रह्या सै। ले। ना, शर्म भी आवे के बार बार, रहने दे मौसा, के मैं। हाँ, चौधरी साहब, न्यू बार बार में मांग देणी भी शर्म ही आवे सै। पता छोरी का काम हो गया। मैं थारो अपनो हूँ, कोई शर्म कोनी इस बात में, के शर्म होती चौधरी? चौधरी साहब म्हारे अपने हो, जिदे तो आ जाओ सो, ना दूसरा कौन बड़न दे है। दो दिन कुत्ता आ जा, उसका भी लठ मारण लाग जा सै। सही बात है। फिर न्यू है, ये दिया हूँ इब तो, फिर किते तो जुगाड़ करके देखांगे, ले दे दें मौसा। हाँ बेटा, ये तो दिया होगा। और वो लाख एक रुपया की कह रहा था, वो किते बण्या के जुगाड़, अक कोनी बण्या? माँ, लाख रुपये की स्यान बात सै, जब 5000 मुश्किल हो जाए हैं। मरण होगी चौधरी साहब, के करां? के बात होगी? कोई हाथ में जुगाड़ सै नहीं, क्यों मांगणी है तो सर फोड़ेंगे। ओ मौसा, न्यू हो गया, ट्रैक्टर का लोन करवाया था। अच्छा। वो किस्त पाट दी कोन्या, वो सिर फोड़े, वो लाख एक रुपये उनके देगा, पेंडा छूट जा। लाख रुपये तो बेटा कित तै देवां, जुगाड़ तो मेरो भी कोनी। इसको के जुगाड़ करां? मौसा नू है, नू एक बार घर नै जाया, किमे लाख एक रुपया का जुगाड़ बण जा, तो देखा आ जाइए। हाँ, ना तो फिर वही बात है, देखी हम भी कर्जे में डूबे पड़े मौसा। सही बात है चौधरी साहब। गाम राम में किसे धोरै जावें, फिर हमने टोकें कि थारे मौसा पे ले लो, नू ले लो, फिर थोड़े दिख शर्म सी आवे किमे फिर, हैं? अर चौधरी साहब, क्यों भाड़ा लगाओ रोज की रोज? तम खुद नै कहण लाग रहे सो कि मेरे धोरै तो ये 5-6 हजार रुपये सैं, और कोई जुगाड़ सै कोनी। बिना काम भाड़ा लगाओगे, थारा सौ खर्चा लिकड़ेगा। फोन पे ही बता दियो, हुड़े मान जावांगे हम तो। अर जै लाख एक रुपया का जुगाड़ हो सै, तो जमा राजी राजी आ जियो। खांड बूरा बे ही पाऊंगी। नू के मेरी माँ कसर छोड़्या करे मौसा? ना, ना, अर तेरे मौसा खातर तो जमा ए नहीं। झोटी पूरी लाख की बेची है, ईब जाऊंगा समधन कने, उनकी समस्या को समाधान। बाबू, मैं घेर में गई थी, भैंस ना पाई, कित खोल आए? चरण खातर घेर में, कित खेत में छोड़ आए, कित छोड़ आए? ना भाई, भैंस बेच दी। बेच दी? हाँ। भैंस बेच दी तने बाबू? हाँ, भैंस बेच दी भाई, पूरी लाख की। अरे बाबू, तेरा दिमाग में कमी हो रही है के? पूरी 2 लाख की भैंस थी अपनी तो। अरे दो की कड़े थी, 1 लाख थोड़ा बट गया उसका। बाबू, इब तो दूध दिया करती भैंस, काम चाल रहा था अपना। लाख रुपया की कुत्ता भी ना आवे इब, तने लाख की झोटी बेच दी। तो बाबू, हमें पागल मानोगे? तो जरूरत के हिसाब न रुपया की, किसका के रह गया? हर महीना तन तनख्वाह देने लाग रहा मैं। भाई, मन्ने चाहिए पीसा। क्या में चाहिए तने? के करेगा पीसा का बाबू? इतनो बड़ो हो गयो, सारी बात मैं तन्ने बताऊंगो? तो तन्ने बाबू, तन्ने सोच होनी चाहिए। हम एक एक रुपया दिन रात काम कर करके, या लोगां के सूट सीमां लुगाइयां के, मैं सारा दिन कंपनी में पड़ा रहूं जी, 2 रुपये जोड़े घर में। अच्छा, मन्ने सोच कोनी घर की, यो घर इतनो बड़ो नहीं हो गयो। सोच होंदी तो 2 लाख रुपया की झोटी लाख की ना बेचे तू। तमने लागे 2 लाख की, मन्ने बेरो है कितने की है। मैं सारी साल ये झोटी खरीदी, बेची, काम के करी है? झोटी बेच दी, लाख रुपये धर लिए हाथ में, इब न्यू बता दियो किसने देण जाओ हो? अच्छा, मैं थमने बताऊंगो। बाबू मैं हूँ, थम ही हो मेरा। तो ना बताओ, हमने सारा बेरा से, एक एक बात का बेरा पट लिया हमने। के बात का बेरा पाट गया भाई? तो वो सारे रुपये इनका घर ना पुचावे से। एक तो बावली बात ना करना लागे, मन्ने सौ काम है। के काम से तने? तीसरा दिन उड़े जाके तो बैठा रहे, साबत गाम ने बेरा पट लिया इस बात का। अब भाई जाऊंगा तो जाऊंगा, बताओ के करोगा? तने शर्म आवे थोड़ी बहुत? क्यां की शर्म है? अब बुढ़ापा में आगे लगे के रिश्तेदार साल 6 महीना में जांदा सुथरा लाग्या करे, तू सवेरे उनका तो रोटी खा के और सांझ को उनका जाके तू रोटी खावे। थारे नाम तो ज्यादा चाह करे मेरो, मौसा आइए, मौसा आइए रवि, मुंह सूखे। अब समझण, ओहो, इतनी राजी हो जा मन्ने देख की, कदे खीर बनाओगी, कदे हलवो बनाओगी। तो लाख लाख रुपये भी होने जा, उलन रुपये है। ओ छोरा, हाथ ना लगाइए पीसा के। बाबू, या अच्छी बात ना सै, दुनिया तमाशा देखै है उड़ै भी, अर अड़ै भी बेइज्जती हो ली है। बाबू, बात सुन ले, बात हो ली हद तै पार, सिर तै ऊपर पानी जा लिया। चाहे तो सुधर जा, रुपये मन्ने दे दे चुपचाप। के करेगो भाई? ना, वो काम करूंगा, इब खान कुत्ते खीर, ना इज्जत तुरवाओ तू अपनी। छोरा फालतू ना बोले, तेरे बाप के सामने बैठी हो, सोच। तू बाबू, हम भी तो तेरे बालक सां, म्हारे कानी भी देख ले, म्हारे भी बालक होंगे आगे, उनने कौन पालेगा? मैं खाण ने टूक कोनी, कित तै ल्याऊं, दुनिया का कर्जा हो गया, आज 5 दे या 10 दे दे, मैं कित तै जा, कित मरूं मैं? भाई, दाम तो नौकरी लाग रही हो, दाम 3 किल्ला रहा, कमा अर खा। किल्ले आले ठेका आया था, वो तन्ने राख्या, सारी तनख्वाह तन्ने देण लाग रहा, अठन्नी भी कोनी, दुनिया पे कर्जा ठा ठा के और दे दिया तेरे ती मन्ने। दुनिया देवा आपके बाप ने पीसा, तू कोई अलग तेरे उड़ा नू रिश्तेदारी में कोनी उड़ांदे, उड़ा रो समधाना में उड़ाया तू सारे रुपये। इंसान की मजबूरी समझनी चाहिए, ठीक है? मजबूरी। और अपने के अपने काम आवे। तू मेरा दिमाग खराब ना करे बाबू, तू नू कर, तेरे ना कर दिया हद पार, तू लिकड़ इस घर तै। क्यां भी लिकड़ूं भाई, घर मेरो हो यो। ऊं भी बाबू तेरा पां तो टिकता नहीं, तेरा दीदा तो उरा लागे नहीं, फिर जा किते रह तू। तू इस घर तै लिकड़ जाए चुपचाप। भाई, घर तै तो मैं जाऊंगो, लेकिन लिकड़ूं कोनी, क्यों घर यो मेरो है। मन्ने तेरी सारी बात का बेरा पट लिया था। कंपनी का टूर पर जाण तै पहला यो एक काम करया मन्ने, सारे कागज जमीन के, किल्ला के अर प्लाट के, सारे मेरा नाम आ लिए, तेरा नाम इब अठन्नी भी ना बच रही। अरे इसका मालिकाना हक मेरा सै, जा, वो समझने पालेगी तन तो। कोई बात कोनी भाई, राख ले किल्ला, मन्ने तो समझने, आ वो रवि, वे बसदा रहेगा। जा ने आड़े गए। बात सुन ले, एक दिन पछताओगो, बाप याद आओगो जिदे। पछतावा तू होगा, जिदे वो ठोकर मारेंगे ना, जिदे तेरा अकल आओगी। क्यों ठोकर, हाथ ना लगाओ, मैं आप चले जाऊंगो। आ देखिए, रोवेगो तू। गांव की सीमा भी ना दिख सी तू इब। अरे मैं कोन दिखूं, तू रोवेगो बाप ने याद करके, मैं तने दिखूं कोनी। याद रखिए या बात। या ढूंढ का इसने। ढूंढ मेरो है यो। तेरा। स्याणा, मेरी 2 लाख की झोटी ला के बेच आया, बुढ़ंगड़ नै शर्म ना आई इसनै। मेरी माँ तै बात करूँ के एक बार फोन? कर लिए बात, तेरी माँ इसी होंदी, उसे नै पाठ पढ़ा राखे हैं इसनै, ना तो यो क्यां नै रुपये ले ले जा, वा असली सै नाश की जड़ है। अरे कोई बात कोनी। घर तै काढ दिया, के बात होगी? मैं कोई कमी है? अर समधन रही, खूब सेवा करेगी, दाम रोटी पो की देगी, हांड जागा एकला। समधन, समधन। हाँ, चौधरी साहब, आ लिए के तम? राम राम। हाँ, राम राम। या उसके के, थाम ए बुलाओ, अर मैं आऊँ कोनी। अच्छा, और वो मौसा। हाँ रवि। हाँ, राम राम मौसा। राम राम बेटा, राम राम। आ गया। हाँ, आ गया। कति सुख मौज। हाँ, बणे है जुगाड़ सा मौसा? अरे तेरे मौसा के होंदे जुगाड़ कोनी बणे? देख। या तो म्हारै जचाए थी, माँ बेटा बतलावां थे हम तो। तेरे मौसा तै कह दी, यो चाहे किम्मे करो, मौसा। लेके आओगा पीसां नै। तू तो भगवान सै म्हारा, तेरा एहसान क्यूकर भूलांगे मौसा। ना, ना बेटा, भगवान तो भगवान ही होवै। अर फिर थाम ए मेरा अपना आए हो। हाँ, और किस खातर तो करूँ कोनी मैं। हाँ, और न्यू कह्या करैं, सगा तो सगा ए हो सै, हैं? हाँ, सही बात सै। ले मौसा फिर कड़ै है? हाँ, हाँ, अरे, मौसा कन है। बेटा, आज ए बरू आया ये वो। ईब गया माँ। ले समधन। आफत कोनी राखणी। पूरा लाख है। अच्छा। हाँ। ठीक सै चौधरी साहब, बहुत भला हो थारा। हाँ। हैं? हाँ, न्यू है माँ। अरे न्यू थी चौधरी साहब, चाय पाणी पी के जाइयो, हैं? मैं चाय बना दूँ। जाइयो कोनी। ले बेटा। मैं तो इब आड़े रहूँ बालकां कने। ए माँ, सुन ले मेरी भी। वहाँ गूठे दस्तक तेरे हो रहे सैं, अर तन्नै भी चलना पड़ेगा एक बार। हाँ, हाँ। मौसा, तू ठीक सै, चलो, तेरा बहुत बहुत एहसान। तेरा तो वैसे उपकार भूले ना जा। अर तू ठीक सै फिर, हैं, हमनै भी जाणा है। न्यू थी चौधरी साहब, उड़ै गूठे दस्तक मेरे होणे सैं, मेरे बिना काम ना चालै, जाणा पड़ेगा। अर तम अपणा देख लियो जुगाड़, जै उरै डटो, कोई देर तो डट जियो, ना तो बस आओगी भी। अर कोई चाय पाणी देणिया सै कोनी, क्यूँ वार करो अपणा, हैं? अरे समधणे, किसी बावली बात करे तू? मैं कड़े कोनी जाऊँ, मैं इब आड़े रहूँ। हाँ? अबे निर्भाग बालक है, मैं करया ए तोड़ उनतै कि मैं जिंदगी में भी थारै कोनी आऊँ। क्यों मन्नै बेरो थो, रवि बहुत बढ़िया छोरो है। अर समधणे, ओहो, कहणा है क्या है? के हो रहा बेरो, किम्मे कोनी। हाँ मौसा। हाँ बेटा। तू आड़ै रहेगा, बालकां तै तोड़ कर आया, आड़ै न्यू क्यूकर रहेगा, आड़ै गाम राम में हमनै शर्म नहीं आओगी? हमनै लोग लिकड़दे बड़दे टोकेंगे। चौधरी साहब, बात है इसी, थारी उम्र है अपणे बेटे बहुआं धोरै रहण की। देख मेरी बेटी हमनै दी नै, जिद न्यू ना कही थी, अक इसकी छाती फूकियो, क्यों उड़ै रहो, किमे के बेरा किस काम की जरूरत पड़ जा मेरी बेटी नै, तो स्याणा माणस घर में दिखै ना, तो किसे टाइम कह दे, अक बाबू फलाणी जगह जाणा है, वा छोरी कड़ै हांडेगी? समझणे। खुद नै शर्म आणी चाहिए तमनै। उननै मेरी कोई जरूरत नहीं है। उन धक्का मार के घर तै काढ दियो कि बाबू तू कड़ै भी जा, लेकिन न्यू कोनी, मेरे बाबू नै सौ ठिकाणा है, मेरी समधन कितनी अच्छी है। चौधरी साहब, बात सुण ले मेरी, उननै धक्के मार के काढ दिया तो धक्के मार के काढांगे हम भी। हैं? क्यों? म्हारै है इज्जत, तेरे की ढाल बेशरम तो हम हां नहीं। बाहरणै लोगां ती जवाब देणा पड़ेगा अर जवाब म्हारै धोरै किमे सै कोनी। सुण ले तो मौसा। आड़ै हम राखां कोनी एक सेकंड भी। बस। जब तू अपणे बहू बेटा का नहीं हो सक्या, तो म्हारा अपणे बालकां के मुंह में तै रोटी काढ ली तन्नै, उनकै लात मारै है तू, तो तू म्हारा के होगा? हम क्यूकर भरोसा कर ल्यां तेरे पै? Our new करे, नौ दो ग्यारह हो जा। हाँ। समझणे, समझा इसनै, किसी बात कर रही हो। अरे थारे खातर तो मैं मेरो घर भी सारो लूट लूट के थमनै ल्या ल्या दे दियो। तो वा थारी कमी है चौधरी साहब, म्हारी तो कमी सै ना, हैं? हमनै तो कही थी, अक चौधरी साहब अपणा हिसाब सिर ढंग ढंग के पीसे बरतियो, हमनै म्हारी थोड़ी बहुत जरूरत होई, वा थारै आगै बता दी। अरे इसे के 6-7 लाख मंगवा लिए। अरे इसे के करके, देख करके गा दिया, के कर दिया? हाँ, फिर तो और फिर करणा भी के सै, गिणा ए दिया जिद, कोई ठौड़ ठिकाणा कोनी, चल लिकड़ आड़ै तै। चौधरण, इसा जुल्म ना करे, मेरे कने कोई ठिकाणो नहीं और। म्हारै भामें कुएं में पड़, झेरे में लिकड़, अर हो रही है चौधरण चाधरण, इब तो म्हारा तलाकी भी नहीं लागदा, जिद म्हारी बेटी का ही नहीं हो सक्या तो। जिद तो थाम ए बहुत राजी राजी बोला था कि थाम ए भगवान हो म्हारे नाम का, सब में म्हारे नाम का। भगवान हो। आज उन्नै ठोकर मारी, तो थाम ए भी ठोकर मार दी। बहू बेटे मेरी बात सुन, रिश्तेदारी का होया करया करे के राजी बोले, तू तो जम हो रहा सै उरे, लिकड़ उरे तै। इसा जुलम तो ना करो। अरे किसा जुलम सै, लिकड़ ले नै। चल। अरे चला जा ढीठ। मैं थारा पाँव पकड़ूं। ना, कोई जरूरत। सोधन, तेरा भी पाँव पकड़ूं। अरे म्हारे पायां में के गंगा बहवे सै। देख, मन्ने रहण खातर आसरो दे दियो। कोई कोनी इस दुनिया में मेरो। और आसरा। बहू तू बेटा। अपने घर नै चला जा, दो बेटे रहे, बहू रही, क्या की कमी सै? अरे इसनै भी ले जा, बाळ दे इसनै, आड़े क्यां खातर छोड़ा सै? या तो खूबमणि, कड़े जोगो को रह्यो, ना घर को, ना घाट को। बाळक था, उन्नै भी घर तै काढ दियो, हणा भी काढ दियो। इब तेरे कन कोई राह कोनी राकेश, इब तो साचो कुओ झेरो देख ले, ठीक रहगो। हाथां पायां कुहाड़ी मार ली, किसने दोष देगो? कमी तेरी है, किसे की कमी कोनी।